नहीं बतावलो हम 8-10 साल से चर्चा गावे सगरी चर्चा एक के दिन सुना दई कहले बाबा नहीं उपाय को बताई बाबा कहले वो काम करे लो यही काली माई के मंदिरे पर सुन लो यही काली माई के मंदिरे पर 1 हफ्ता के शिव चर्चा करावे लो 1 हफ्ता के शिव चर्चा शांत रह चर्चा सुन हो ना छोटा मतलब इलाज करे के बाद दया मंगाई हवन हुई आरती हुई लकड़ी को घेर हवन कर खाती तो प्रेम सुन भाई लो कि यही काली माई के मंदिरे पर 1 हफ्ता के शिव चर्चा होखे भाई ठीक बात 1 हफ्ता के शिव चर्चा होखे लागल चर्चा सब गुरु महीना के जुटे लागल एक दिन ऐसरे गुरु महीना रही है बैठल बड़ी